सेवेन। वर्णानामर्थसंघानां रसानां छन्दसामपि। मंगलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वन्दे श्रद्धात विश्वासरूपिणौ। याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धान्तस्त्वान्तस्थमीश्वरम्। वन्दे बोधमयं नित्यं गुरुं शंकररूपिणम्। यमाश्रय होती वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्दते। सीताराम गुणग्राम पुण्यारणविहारिणो। वन्दे विशुद्ध विज्ञानो कवीश्वर कपीश्वरो। उदो स्थिती संहारकारिणीं क्लेशहरणीं सर्वश्रेयस्करीं सीता राम वल्लभा। यन्माया वशवर्ति विश्वमखिलं ब्रह्मादिदेवासुरा। यस्सत् द्वादशं सकलो यथा हेरब्रह्मा। वंदो पवनकुमार खलबल पावक ज्ञानघन। जासु हृदय आगार बसहु राम सर चापधर। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्वार्थी हरे देवी नारायणी नमस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमस्तस्यै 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 नमो नमः। बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। महाराज की जय। गजर काई मने भावेती कोनी किदे तम। बापूर जे गजर, भगवान परमात्मारो नाम, पवित्राणां पवित्रेषु, मंगलानां मंगलंच दैवतं देवतानांच, न भूतानां एवं पिता। ईश्वरसिंग बापूर नाम पवित्र छ, सेवाभायार नाम पवित्र छ। आणि असं पवित्र नाम जर वर जर आपण गजर करानी तन मन धनेती, जेथे कीर्तन हे नाम घोष, आणि करीती निलज्ज हरीचे दास, सकळ ओथंबले रस तुटती पाश भवबंधनाचे। भवबंधन तुटच कच, नामाचे बंधन तुटते आणि भावनेचे बंधन आणि शरीराचे बंधन। जर आपल्याला हे शरीर बंधने माईती जर भगवान परमात्मारो नाम जर लेयचं, तो तन मन धनेती बापूर गजर करो। तो एकणा गजर करो। बोलो सेवालाल महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। ईश्वर महाराज की जय। करताणी सज्जनो, आज देव आदिदेव महादेवेर कळस आणि मूर्ती प्रतिष्ठाच काई कळसच निसा। कलशेर देखो, कलशारोहण, कलश स्थापना, कलशेर तमे धावटेवर मंत्र केदाचा कलशेरो। भगवान परमात्मा कच कलशस्य मुखे विष्णु, कंठे रुद्र समाश्रित, मूले तत्र स्थितो ब्रह्मा, मध्ये मातृगुणा स्मृता। कुक्षौ तु सागरा सर्वे सप्तद्वीपा वसुंधरा, ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो अथर्वण, अंगिरस संहिता सर्व कलश तू, अत्र गायत्री सायत्री शांती पुष्टी करी तथा। अयं तु देव पूजार्थ दुरितक्षय कारका। गंगे च यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेऽस्मिन् वरुणाय नमः। सर्व मंत्रोपचाराय गंधास पुष्पं समर्पयामि। कलश देवता पूजनंच। तो धावतो कलशेर मंत्र केते हुए आज अस्वलदरी या नगरीमा सारी हमार हरिभक्त पारायण भजनी मंडळ से हमारा सगुणाबाई, कुणसो गाम बाई रो? चंद्रपूर, चंद्रपूर येथे हमार बाई आईच आणि हमार रोहिदास महाराज, आजी कोण दत्ता महाराज, हमार सुखदेवजी महाराज, आजी श्री महाराज, आजी राम महाराज, हा जीवन महाराज, आजी वामन महाराज, से हरिभक्त पारायण समस्त ईश्वर सिंग बापूर सारी समस्त भजनी मंडळ सारी आपण इष्टमित्र गणगोत सेवेन आपण ईश्वर सिंग बापूर, शिवचरण बापूर सारी भक्तजन सेन दर्श परश मजन रूपाना, हरि पाप कहूँ वेद पुराणा। तो एकमेकेर भेटी गाठीती प्रेम वाढस करतानी बापूजीर एक एक भजन आज वेद मंत्र छ। आज बंजारा समाजेम बापूर तम मंत्र खोलो, जे वेळेस आपण गाथा खोल्या, वेळेस तमार माथा जागे पाय। आपण गाथाच खोलानी तो माथा किमीती जागे पावळोस। जोपर्यंत आपण गाथा वाचानी, ईश्वर सिंग बापूर भजनमाला वाचो, गाथा वाचो, ज्ञानेश्वरी वाचो, रामायण वाचो, गीता वाचो, जना आपण माथा जागे पाय। नामा म्हणे ग्रंथ, अरे श्रेष्ठ ज्ञानदेवी, अरे एक तरी ओवी अनुभवावी, एक जर ओवी अनुभवेम ल्याय तो जीवनेर उद्धार वेगो। तो ईश्वर सिंग बापूर एक भजनेर कडी अमलेम जर ल्याय, आचरणेम ल्याय तो जीवनेर उद्धार वेगो। करतानी एक एक भजन बापूजीर वेदमंत्र छ। पेली विनंती तोना गजानंद। हरी पेली विनंती तो। गडबडीती चालो। पेली विनंती तोना गजानंद। हरी पेली विनंती तोना। सायिक शास्त्र 18 पुराणेमा। हरी पेली विनंती तोना। बापूजी केरेच सायिक शास्त्र 18 पुराणेमा नाम गाऊ हरी तारो र। अब चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणेरो सारच कारण गुरु रंग लायू र सेवा भाया। प्रत्येक कडीम बापूजी सेवा भाया, सेवा भाया केन चले गे। आणि बंजारा जोपर्यंत बापू आया करतानी आपण भजन कळो, पूजन कळो, मंडपेम बेसर कळो, तर काई कळाळो तो आपणेन। बंजारारो काई, बंजारारो करे ना, रान में, अवसपुनो कान में, खाना पीना पान में। असो बंजारा समाज भटकंती येतो। पण बापूर उपकार आपणे बंजारा समाज महान उपकार छ। परोपकार वचन मन काया, अरे संत सहज स्वभाव खगराया। तैसे काया वाचा मने प्राणे, साधू वाढला उपकारा कारणे, आपुले परवी म्हणून नेणे, उपकार करणे सर्वांशी। करतानी बापूजी केरेच, आजूबाजूती देवी देवता। हरी पेली विनंती तोना। जो सेवक तोना ध्यान लगावा। हरी पेली विनंती तोना। गुरु ईश्वर सिंह करुणाकर रो चरणेमा। हरी पेली विनंती तोना। सोहमगडेर खोळाम बापू करुणा कररोच, केरकन करुणा कररोच, महादेवेकन। गुरु ईश्वर सिंह करुणा कररो आणि चरणेम शीश नमायो र। भगवान शंकरेकनती केरोच की मार ये समाजेर जे दीन दशा छ, मार समाज आड मार्गेन जारोच, एन सन्मार्गे लगाय करता हे भगवान शिवशंकर शंभुर दयाळू, तारे दासेप दया करे सरे। भगवान, म तारो दास सूं केलागो, मा पर दया कर, मार समाजेरो उद्धार येणो, कल्याण येणो। करतानी महादेवेकनती बापू वरदान मांगच, नमो दिव्ये महादिव्ये शिवाय सततम नमः। असो भगवान शंकरेकनती बापू वरदान मांगच आणि वरदान मांगतानी असं सोहम साधना पूर्ण करेवाळो बापू म्हणजे अन्नम भुक्तम यत पापम जातम पंच दर्शन दिने एकादशी उपासेन तत्व सर्व विलय भवेत। जसो एक 15 दनेम एक एकादशी पर्व काढरच जू आपणो भगवान परमात्मारो भजन, हे भजन आपणेन तारण ले जावळोच बापूरो भजन। म्हणजे वेदेम बापूर म्हणजे अमरवाणी छ। ईश्वर सिंग बापूर भजन म्हणजे एक अमरवाणी छ। संत छ मन प्यारो भारी, संत छ मन प्यारो भारी, अन कोटी तीर्थ चरणेमा सारी, किस विध बडाई मारू मारी, संत छौ मारेती भारी, ओ कारण करू म पूजा ओरी, सामळ उमा वात। मारो म छूं नी ओरो। अब तू भज ल राम बंदा छोड़। हरी, अब तू भज ल राम। बापूजी केरे, अब तू भज ल राम बंदा, छोड जगेरो काम र। अब आपणे संसारेम काई छ, तीन प्रकारे संबंध, फसली, नकली आणि असली। फसली म्हणजे काई? फसली म्हणजे नातेवाईकेरो ही संपत्ती, जे आपण पेना काळेम लोक काई करते ते, एकमेकांना पिसा लेणं देणं करते ते। पिसा देर रेगो कोनी आप पेना नाही। म्हणजे बुडा नाकरेच, मुद्दल बुडे आयेगेच लोक। कलियुगेम, कलियुगेम काई आयेगेच, मुद्दल बुडे आयेगेच। करताना एकमेके कोई विश्वासच कररे कोनी। पेना काळेम कच सतयुगेम लोक एकमेके प्रेम कर कच। 1 टका अधर्म कोनी येतो कच। दैहिक दैविक भौतिक तापा, रामराज काय को व्यापा। सब नर करही परस्पर प्रीती, चलेही स्वधर्म निरत सुरती नीती। चारी चरण धर्म जग माही, पुरी रहा सपनेहु आग नाही। अरे रामराज्यम कच, वेळे पाणी पड कच, वेळे गावडी भरपूर दूध द कच, भेशी भरपूर दूध द। गावडी बरोबर दूध कोनी देरी, भेशी लाभरी कोनी आप। पेना काळेम दूध भरपूर द कच। जना रामराज्यम सतयुगेम लोक एकमेके प्रेम कर, एकमेकेर द्वेष कोनी करते ते। कलियुगेम सारी द्वेषच करेन लगेच। एकमेकेर देखे जारो कोनी। दिकारोच काई? कोनी दिकारो। करतानी झाले रामराज्य काय उन्हे आम्हासी, धरणी धरी पीक गायी ओळिल्या म्हैसी। स्वप्नीही दुःख कोणी न देखे डोळा, नामयाचा गजरे भये सुटले कळीकाळा। फसली म्हणजे नातेवाईकेरो संपत्तीरो जे संबंध छ, हो म्हणजे फसली। नकली म्हणजे देहाचा संबंध या जन्मापुरती म्हणून नकली। असली म्हणजे देवेरो, जीवेरो आणि संतेरो। हे कायमेरो नातो जोडो। केती? ईश्वरसिंग बापूती कायमेरो नातो जोडो, सेवा भायाती कायमेरो नातो जोडो। जब तक नाता जगत में, तब तक भक्त न होय। अरे नाता तोडे हरी भजे, भक्त कहावे सोय। खरो नातो भगवानेती जोडो। हे संसारीती कोनी जोडे, फक्त भगवानेती नातो जोडेच। कारण कामामध्ये काम, काही म्हणा राम राम। अरे जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे किंवा दुःख होईल सुखाचे। राम महाराज, आपण जे भगवानेर नामच भजेनी, महाराज, सुखदेव महाराज, जे भगवानेर नामच भजेनी, आपण ओन काई कचा? फुटके नसीबेर कचा, फुटके कपाळेर कचा आपण? करंटे कपाळ ज्याचे नाम नये वाचे, सदैव सौभाग्य सदा हरिरंगी नाचे। एक महात्मार वाक्य छ कच, एक जागे एक महात्मा केलागो, लहानपणी मा, आपणे बारक्यापणेम याडी आई काई रच? सत्य माता, ज्ञान पिता। लहानपणी मा आणि तरुणपणी महात्मा, म्हातारपणी परमात्मा। म्हातारपणी परमात्मा। जना आपणे बुडेपणे भगवानेर नाम ध्यान आवच। जन्म घ्या जवनी जन भगवानेर नाम आयेनी। जव हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपले सोहित पाय, तीर्थयात्रे जाय चुकू नको। अब जे भगवानेर नामच भजे ओन काई कचा आपण? म्हणजे बापू केतो नी, जेरे मुखेम हरिनाम छेनी। अरे, बालपणेम कानी मरगो, पण बारक्यापणेम मर जाणू कचू। भगवानेर नाम जर, नामासी विमुख तो नर पापिया। अरे, हरी विना ध्यावया न पावे कोणी। बापूर नामच तार मुंडे माईती आयेनी, काई नी, कारण तार पुर्वीरो पाप छ, करतानी तार नाम, ईश्वरसिंग बापूर नाम तार मुंडेम आरो कोनी। करतानी पूर्वी पापेर कारण तार भगवानेर नाम कोनी आरो। करतानी करंटे कपाळ ज्याचे नाम नाही वाचे, सदैव सौभाग्य सदा हरिरंगी नाचे। करतानी बापूजी केरे, अब तू भज ल राम बंदा। अरे छोड जगेरो काम, जगेरो काम कुणसो छोड, गफलतेर काम छोड आणि भगवानेर नाम स्मरण कर। करतानी चिंतने चिंतने तद्रुपता। करतानी बापूजी केरेच, 9 मास गर्भे माई वेतो वत। अरे अब तू भज ल। असे संतेर मन आसरो भारी, असे संतेर मन आसरो भारी, प्राण दूचु म आत्मा ती सारी। भाई बंध कुटुंब कबिला छोडन सारी, निष्काम करूचु म भक्ती ओरी, सोडन जगेरी आशो। संत छ मारो, म छूनी ओरो। देखो, कल्पतरू झाड रच। कल्पतरू झाडेर आपण जे कल्पना कर्या, जे इच्छा कर्या, आपण पूर्ण वच। कल्पतरू खाली आणि फळे येती मागितली। कल्पतरू आणि संतेर उदाहरण लो। जसो कल्पतरू झाडेर आपण कल्पना कर्या, एक वाटसरू र कच, असो एक मोळी विक्या। घणम चलेगो, घणम चलेगो, मोळीर भारो लेन गो जंगले माई, गो जो कोणी गो। अब चलेगो, जायेर बादे म्हणून थकवा आवगो, थकवा आवगो करतानी काई किदो, कल्पतरू झाडे जातानी विश्रांतीन थांबगो, याडी हो। जो कोण थांबगो, थांबेर बादे मने माई इच्छा किदो, अरे, मज आप थकवा आवगोच के लागो, मन जर थंडोगार जर पाणी पियेन जर मळगो तो घणो भारी जाय के लागो। मने माई इच्छा किदो, लगेच मन थंडोगार घडिया मळगो। अब घडिया मळेर बादे मने विचार किदो, महाराज, मने माई विचार किदो, अब पाणी तो मळगोच के लागो, जर जेवण जर मळगो तो घणो भारी जाय के लागो। लगेच वन जेवण, पंचपक्वानेर। अब जेवण मळ जायेर बादे मने माई इच्छा किदो, अरे, जेवण तो मळगोच के लागो, एखादी पलंग अन गादी जर मळगी तो घणो भारी जाय के लागो। लगेच पलंग अन गादी। अरे मने माई इच्छा किदो याडी हो, मने माई इच्छा किदो, हा? मने माई इच्छा किदो, म्हणजे मांगरोच के लागो, ऊ मळरोच के लागो, हा? एखाद भूत तो नाही हो रे आता, लगेच भूत निर्माण हो। लगेच भूत निर्माण बादे मने माई इच्छा किदो, अरे, ई तो मन खातोन जाव रे, लगेच पेड्यान ओन घट कर लिदो। जू कल्पतरू झाडेर काई मांगेच आणि काई न मांगेच आपणे कन मनक्या कन रच। बुद्धि बड़ी चतुराई बड़ी, देह ममता तिस लिपटे, ज्ञान बड़ा धन धाम बड़ा, जग में करतूत प्रगटे, गजबाजी द्वार मनुष्य हजार, तो इंद्र समान कोण घटे, मानो एक हरि के भजन बिना, सुंदर नारी की नाक कटिये। याडी हो, नाकेम ढेर भुरी दखाडी रिसो, पण ना, म्हणजे नाकेरो पतो छेनी, नाक नाही तिने वाया गेली। जे एखादी बाई सुंदर छ, पण नाकेरो पतो छेनी, मग नाक नाही तिने वाया गेली। काय करावी ती 32 लक्षणे, नाक नाही तिने वाया गेली। जू ईश्वरसिंग बापूर भजनेम जर प्रेम नाही होणू, तो व्यर्थ छ, तो प्रेम चावच। रे मानवा, प्रेम जगत का सारे, प्रेमाविन भजन नाकाविन मोती, आणि अर्थाविन पोथी वाचूनी काय। करतानी बापूजी केरेच, अब तू भज ल राम बंदा, छोड जगेरो काम र। 9 मास गर्भे माई वेतो होता तो ना। हरी अब तू भज ल। गर्भे माईती बार आयो माया। हरी अब तू भज ल। गुरु ईश्वर सिंह हात जोडो माया जाळेन। हरी अब तू भज ल। देखो, भजनेम काई लागच, आवड लागच प्रत्येकन। आदर, आवड आणि वेड। तुका म्हणे आवडी धरी, कृपा करी म्हणूनी। आप याडी भेनेन शेन आवडच। म्हणजे पुरुषेपेक्षा महिला जास्त सात भजन सांभळे करता। आणि आदर, आवड आणि वेड। एक बाई काई केली की बापू मन भजन सांभळे घणच आवडच केला। एक कोरी हम कीर्तन के महाराज केलं, आम्हाला कीर्तन ऐकायची लई छंद आहे केला हो। तो आवडी आणि लाजवी, व्यसन आणि शिनवी, पिसी आणि न भुलवी, तरी तिची काही। तो करतानी भजनेम आवड लागच। आवड हेणू तोच बापूर कृपा वच, अन्यथा कृपा येन काम छेनी। गुरु ईश्वर सिंह बापू केरो, गुरु ईश्वर सिंह हात जोडो आणि माया जाळेन तोडो र। माया जाळेमा फसगो छु हरी आणि खेच तिरे प लेस र। तो माया को सब जग भजे माधव भजे न कोय। करतानी बापूजीर एक एक भजन म्हणजे वेदमंत्रच। गोविंद के गुण गाऊ रे मना। अब गोविंद गोविंद। यो गोविंद गोविंद। अब गोविंद गोविंद गा। सुरता अगम अगोचर भारी, श्रुत आगम अगोचर भारी, चारी मुद्रा खेचो सारी, नाभि कमल से श्रुता चढाओ, 10वे माही जाके समाओ। जन्म मरणेरी मिटगी खटपट। 84री मिटगी खटपट। एक एक भजन बापूजी म्हणजे प्रत्येक कडीम बापूजी सेवा भाया, सेवा भाया केन चले गे। श्रुत आगम अगोचर भारी, चारी मुद्रा खेचो सारी, नाभि कमल से श्रुता चढाओ, 10वे माही जाके समाओ। जन्म मरणेरी मिटगी खटपट सारी र सेवा भाया, 84री मिटगी खटपट सारी र सोहम गडेवाळा। मागू तहाची जन्म पावसी, भोगिले सुख दुःख जाणसी। अरे हे तोन घडे सायासी का रे, अंध होशी जाणोनिया। अरे आखिर येन का आंधळो वेरोची? करतानी बापू केरेच, आखी परिया धुंडी फरगी, अरे ओळख छेनी केरी र, लबाड दुनिया बालट वेगी, छ कलीरो पोरो र। आखी परिया धुंडी फरगी, ओळख, अरे लबाड दुनिया बालट। बापूजी केरे, जोपर्यंत तमारे मपणारो भरम जायनी, तोपर्यंत बापू तमारे कृपा येन नकाम छेनी। मपणा, ई करू, ऊ करू, सारी जगेमा भरम भरागो, भरमेम भुलगे सारी, ई मारो, ऊ मारो, कर कर बंदा उमर गमायो सारी र। करतानी मारो मारो जोपर्यंत तम करो छो, मारो मारो करण संसार चालो, माया जाळेरे माही र, माया डाकण लोभी भारी, जगेन सताव भारी र, ई संसार झुटो बंदा, काई प्रीती लगायो र। सासून तो बोडी मारच, हरी लबाड दुनिया। मा बापेन जोडा मारच, हरी लबाड दुनिया बालट। आसो छ ई कलीरो पोरो, गुरु ईश्वर, हरी लबाड दुनिया बालट। सुख सभी मिल जाए रे मन हरि भजन। अब गोविंदा गोविंदा गा। रातंदन धासरेचा, संसारेम रातंदन मग क्या धासरो, आत सुख मळच काई, वर सुख मळच काई, इथे सुख मिळतो का तिथे? सर्व सुखाची आशा, जन्म गेला वाया, किंवा दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे। जर सुख जर कत मळे, तो संतेर चरणे कन मळे। करतानी बापूजी केरेच, लाभ सभी मिल जाए रे मन हरि भजने मा आए रे। अब गोविंदा गोविंदा गाए रे मन हरि भजने मा आए रे। तीर्थ सभी चले आए रे मन हरि भजने मा आए रे। अब गोविंदा गोविंदा गाए रे मन हरि भजने मा आए रे। देखो महाराज, जगेम कसोई वागो तम, कतराई आछो वागो, लोक तमेन नाम रखाडे शिवाय रेनी। जगात कसेही वागले तरी नावे ठेवल्याशिवाय राहत नाही। एक बाप बेटा रखच, दी बाप बेटा, दी बाप बेटा संसारेती कटाळ गे, बाप बेटा संसारेती कटाळ गे, कटाळ गे करताना काई किदे, आपण काय करा के लागो, घोडा, उंदुकन एक घोडा, हे परगामेन ले जान, शेरेन ले जान, याचा के लागो, घोडा र उंदुकन। अब घोडा र करतानी दोई बाप बेटा काई विचार किदे, आपण शेरेम जानतानी याचा डिग्री आहो के लागो। पण दोई बाप बेटा काई किदे, शेरेर वाट पकडे। अब शेरेर वाट पकडतू पकडतू महाराज दोई बाप बेटा निकळ गे। अब निकळ गे जो कोणी घणं मत चले गे, वाटेन गामेवाळ लोक देख लिदे। गामेवाळ लोक देखन काई कच, काय के लागो, घोडा रेनताणी चला रे तो ठाले पाले न, अन तम पगेती चाल रेसो के लागो। हा? पगेती चाल रेसो। हा, ई पडगो म्हणून लगेच दोय मा बेटा के घोडा बेस गे। कोण? दोय मा बेटा घोडा बेस गे। अब बेसेर बादेम अंतरे पहिलो गाम लागेर बादेम दुसरो गाम लागच। अन दुसरो गाम कनायर बादेम पर लोक देखन कच, देखो के लागो। अतरा गळमेती के लागो घोडा, दोयमा बेटा वजनेती मरिया रे के लागो। उई वंदन पडगो, दोयमा बेटा हेट उतरगे। अब हेट उतरेर बादेम तिसरे गामेर वाट पकडे, तिसरे गामेर वाट पकडेर बादेम वाटेन लोक देखन केन लगे, घोडा रेंताणी के लागो, हा, तमार कन घोडा रेंताणी के लागो, नानके असे बालकेन छोरान के लागो, पगेती चलारोच के लागो, पण उच बसारेन काय को घोडा, लगेच जो छोरानी बसार दिनो। बसार देर बादेम लगेच चौथे गामेर वाट पकडे, चौथे गामेर वाट पकडते साथ मने विचार की, अब लोक केन लगे, देखो के लागो, स्वतः के लागो, पगेती चालरोच के लागो, आणि ये छोरान के लागो, घोडा बसार मेलूच के लागो, ये एर करान तो ये छिदा पर बिगडच के लागो, कलयुगे माई। हा? एर करताच ये बालबच्चा बिगडच के लागो, उई वन पडगो, लगेच जो छोरान हेट वतार नाको, उ जान ऊपर बेसगो। आणि बेसेर बादेम पाचवे गामेर वाट पकडे, आणि पकडते साथ लोक गामेवाळ देखन, लोक देखन केन लगे, देखो के लागो, बिचारो के लागो, बारक्याचा छोरा के लागो, पगेती चालरोच अन बाप के लागो, घोडा बेटोच के लागो, उई वन पडगो, लगेच उई हेट उतरगो। उतरते साथ लगेच सहावे गामेर वाट पकडच, आणि सहावे गामेर वाट पकडते साथ गामेवाळ लोक देखन केन लग जावच के लागो, हा? अब ई घोडा के लागो तम पगेती चला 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 मर पड जाय के लागो। उई वन पडगो, लगेच घोडा टांग बांध नाकच। काय करच वर? टांग बांधन ताणी उंदूर घोडान खांदे बलच। कोण? दोयमा बेटा। लोकून खुश करे करता दोयमा बेटा प्रयत्न किदे। दोयमा बेटा लोकून खुश रखाडे करता प्रयत्न किदे। आणि खांदे बांधेर बादेम लगेच एक पूल लागच। पूल लागते साथ उतराम उंदूर पग होत म्हणजे, हा, म्हणजे हाय जावच, घसर जावच, घसरते साथ लगेच पड जावच आणि पडंताणी उजे घोडा होत जागेपच मरण पाव जावच। वास्तविक देखे ते लोकून एक खुश करे करता दोयमा बेटा प्रयत्न किदे, वाट घोडा उंदून म्हणजे येचेन लेगे, पण घोडा उंदून मळोई कोनी, लोकून खुश करे प्रयत्न किदे। कसोही जर जगे वागे, लोक नाव ठेवल्याशिवाय राहत नाही। लोक जैसा ओक धरता धरवेना, अन अभक्त जिरेना संत संग। करताणी कोणाचा कोणाशी न घडे संबंध, अन आहे शुद्ध बुद्ध ठेचाची। भगवान परमात्मा शुद्ध बुद्ध छ, हा? करताणी बापूजी केरेच, तो खरो सुख जर कत मळे, तो संते चरणी कन मळे। तीर्थ सभी चले आए रे मना। हरि भजने मा आए रे। अब गोविंदा गोविंदा गा। आए रे मना, हरि भजने मा आए रे। जादू टोना भग जाए रे मना। हरि भजने मा आए रे। अब गोविंदा गोविंदा गा। आए रे मना, हरि भजने मा आए रे। जप किदो वाल्या कोळी रे महापेरी बा। हरी जप किदो वाल्या। कोळी रे महापेरी बाळा गोळे रे। यो जप किदो वाल्या कोळी रे महापेरी बाळा गोळे रे। हरी जप किदो वाल्या। कोळी रे महापेरी बाळा गोळे रे। जप किदो वाल्या कोळी। मार मार मनक्यारी बांधू मोळी। अंगेरी घडी वन कोनी कळी। राम सीता हरी। हे जप किदो वाल्या कोळी रे। जप किदो वाल्या कोळी। भूमी माता मारी आरोळी, रक्षा कर देवा वनमाळी। अंगेरी घडी वन कोनी कळी, राम सीता हरी। हे जप किदो वाल्या। गणिकार किदो रे उधार। मोक्षेर खुलो वेगो द्वार। तीन भुवनेर माई धाक राम वालिया बाळो। राजन बाळा दजे। बोलायो पुराण। साधुरो चमत्कार देख राम। राजान बणा दो छे। सेवालालेन छळे गोरभाई। चिंगारी बणायो चिंगारी। साधुरो चमत्कार देख राम। राजान बणा दो छे। वसरामेरो भळो ईश्वर। गोरूमा वेगो अवतार। धर्मेरो ध्वजा ओर देख राम। राजान बणा दो छे। बापूजी केरेच, वसरामेरो बणो ईश्वर, अरे गोरूमा वेगो अवतार, धर्मेरो ध्वजा ओरो, देख रामजी वालिया बणो वाल्मीक। धर्म विश्व से जगत प्रतिष्ठा, यतो धर्मस्ततो जय। नास्ति सत्यात् परो धर्म, सत्य समान कोई धर्म छेनी। करताणी याडी भेन सेवनी एकला पालक मारन बेसो, जास्त वेळ लेर कोनी। अब शेवट एक लडी बोलताणी कार्यक्रम आता पूर्ण विरा। बंगला बांध लेणा राम। बंगला बांध लेणा। भजन हरिरो करणा। भजन हरिरो करणा। गुरु कर लेणा राम। गुरु कर लेणा। निगरो नाही रेणा। निगरो नाही रेणा। पावभर अन्न खाणा राम। पावभर अन्न खाणा। झाळन पाणी पेणा। झाळन पाणी पेणा। काया कचनेरी राम। काया कचनेरी। देवी बचनेरी। देवी बचनेरी। करताणी बंगला आपण ये शरीर केतने बापूजी, पहिला स्वर्ग सुंदर काया, दुसरा स्वर्ग घर में माया। स्वर्ग म्हणजे आपणो शरीर स्वर्ग करता होस, घर छेनी, दार छेनी, छेनी अंबर काया, काही मागो हरी तारे कणेती, अन थोडा दनेरी जिंदगानी र। थोडा दनेरी जिंदगानी भगवान परमात्मारो भजन तारण ले जावळो छ। करताणी याडी भेन सेवेन पालकती मारन बेसो आणि सत्संग धरा, तुम्ही हरी भजन करा। पाठी लागला असे काळ, अरे दात खातो कर करा, कर कर दात खारोच याडी हो, तरी आपण गिरणी देम सुतेचा। आपण भजन्यास केव करच, जाग मुसाफिर कहा सुतोची। अरे काळ माते पर आयो र, निंदेरे भरोसे पर न रे रेणू, माळ झपटले जाव। भजन्यास केव कर, भजन्यास जाणताणी निंदेम सो जावच, ही बरोबर छेनी। अब काही काही कधी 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 काही पद्धत छ, कवी करा भजन वेगो की चले जावच बार। भजन वेगो की गाडी पकडलंच, गाडी पकडली तर बाजेप जान बेसे की वर पर फरिये, अंगार तापे, असो खेळच। शिस्त म्हणजे रेगीच कोनी भजनेमय। म्हणून भजन केनी। आज कोरी कोरे माई 2 घंटा, 2.5 घंटा, 3-3 तास कीर्तन होस। पुरी पब्लिक बेसे, जन काही कीर्तन खुटे, विठ्ठल विठ्ठल हे, रामकृष्ण हरी हे, जन पब्लिक जावडी। हो शिस्त कोरी कोर समाज, आपले समाज कुछ एखादी कवी कार आवगे, बोलली दे की म्हणजे गाडीम जान बेसगी। ही पद्धत, ही सारी शिस्त भंग करायचं आपण समाजेम। करताणी सज्जनो, आपण आयवाळा पिढीनं व्यसन आणि फॅशनेती आपण दूर रेणू। अतरा केते हुये सेन ईश्वरसिंग बापूरो शतकोटी आशीर्वाद। अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशि मया, दासोऽहमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरि। आह्वानं न जानामि न जानामि विसर्जनम्, पूजा च न जानामि क्षमयतां परमेश्वरि। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी, यत्पूजितं मया देवी, परिपूर्ण तदस्तु मे। याडी हो, घरे माई सासू बोडी बी तम प्रेम रे दो। प्रेम ही महत्व छ रे मानवा, प्रेम जगत का सारे। एक एक आम्ही काय उगाच बोडी बाई कती चले गी की सासूबाई काही रांधण खालं, आणि सासूबाई कती चले की बोडी बाई काही रांधण खालं, दोई नित्यक्रम चालू। पण एक दन काय हो, बोडी बाई काय किती पाणी चले गी, कत चले गी? पाणी लेन। अब पाणी लेन चले गी करतानी सासूबाईन काय वाटो, अब ईज आपणे वेळ छ केलागो, ताव मारेर केला। बस काय करणो, हा? काय रांधणू केला? कोण सासूबाई मने विचार किती सासूबाई। हा, काय रांधणू केला? हा। हा, बराबर केला। अब शेवे रांधणू केला। काय रांधणू? शेवे। आणि शेवे एक उकळाम केला हो, शेवे सीज जावच केला। पेनार काळे मोठी भुगोनी र। हा? लगेच एक उकळाम शेवे सीज गी। पेनार काळे मोठी परात र, पराते मुंदाली दिन। घरेर बाजून एक कोठा र, कोठा। कोठाम जाऊन धरस गी नी मा। कोण? सासूबाई। धरस गी। सपडका चालू मस्त सासूबाई रो। एवढी बोडी बाई पाणीन चले गी। पाणीन चले गी जर कोणी अतराम बोडी बाई घरा आवगी पाणी लेन ताणी। पच, मा, ए मा, मा काही घरेम दिकारी कोनी। मार काही येऊन काही मला, मार एवढी सपडका चालू रस केला। हा? मार काही चालू रस कोणी? एवढी बोडी बाईन काही माहित छे नी। ही ढेर मामा करीच, मा मारा हांडा पकडेन आहे, हांडा हेट वतारे, तरी मारी कोनी। मारी कोनी, मार एवढी कोठाम सपडका चालू नी शेवेर। हा, सपडका माररी। पण लगेच हेट मेल दिने टोकणो। पच पेनार काळेम कच दूध रेतो तो कच भरपूर। बापूजी केते ते, पेनार काळेम मोठे भगोना र कच भगोना। दूध हानू भगोना भगोना ती उकळाते ते। दूधही कोनी रे कोनी, भेसी कोनी रे, गावडी कोनी रे। तो ऊ दूध लगेच काय किती? आप केलाग सासूबाई काही घरेम छेनी, मा काही दिकारी कोनी। आपण बी काही पिणू केला। बोडी बाई हुशार र। लगेच काय किती? लिदी भगोनी। लगेच एक उकळाम दूध गरम येगो नी। पेनार काळे मग मोठे गिलास र कच, बापू केतो नी। मोठो गिलास र, वो गिलासेम भर लिदी दूध, सकर घाल दिनी, घी घाल दिनी। पेना घी बी ओरिजिनल र कच, दूध बी ओरिजिनल र। जकोणी घालते साथ। अब येन काही मला मार एवढी सपडका चालू र। घी जकोणी घी गिलास लेन, जत सासूबाई रो सपडका चालू र तो वत जान भर धरस गी। जानतानी कोठाम जान धरस गी। धरसेक साथ लगे टक दे खेळ लगी नी। जस काही लटाच पकडच काही को। म्हणजे महाभारतच वच काही को। पण बोडीपेक्षा सासूबाईर अधिकारी जास्त रच। पच सासूबाई केलागी, केन केलागी, बोडीन केलागी। हे? केन कच? बोडीन कच। हे? किमाई केलाग तू? काय कच? हे? तू किमाई केलाग? हानू केतेक साथ बोडीबाई विचारेम पडगी। बोडीबाई भारी हुशार र। केला, काय केलाग बोडीबाई? केन सासून, मा, ए मा, तू बन दूधेर आणि बन सकरेर केला, शेवे खारी छी केला, तार करता मग दूध लाईस को ल। हानू केणो, मा काय किदी, लिदी परात हेट मेल गळ लागी। जो याडी हो, तम बी तमार जो बोडी तम तमार घर लावचो, वन बी बेटी समजो, तमार बेटी दुसरे घर जावचो, वन बी बेटी समजो। करतानी प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा, प्रेम हा जगाचा विसावा, जगेर विसावा छ। करतानी अतरा किती वे शेवेन एका याडी भेन, एका उचात करो, तन मन धन ती बापूर नाम लो। वाजे टाळ टाळ्या टाळी, होय होळी विघ्नाची, महापापी राशी ती केल्या होळी। वाजवीत टाळी, संत ईश्वरसिंह बापूच्या नावे, संत सेवाभायाच्या नावे, संत शिवचरण बापूच्या नावे। बापूर नामेती जर टाळी वजाय, तो खरोखर काळ धासे। परदारा, परधन, परनिंदा, परपीडन, सांडूनिया भजन हरीचे करा। हे सारी बाजून मेलन ताणी भगवानेर भजन करो, बापूर भजन करो, संत नामेरी करलो कमाई। संत नामेरी करलो कमाई, बापू नामेरी करलो कमाई, संत नामेरी करलो कमाई, बापू नामेरी करलो कमाई। जन स्वर्ग लोकुन जाई र, जन स्वर्ग लोकुन जाई, साधन तमा साधो भाई रे भाई र, साधन तमा साधो भाई। जप तप साधन काही लागेनी, जप तप साधन काही लागेनी। येन पीस लागेनी काई र, येन पीस लागेनी काई, साधन द मा साधो भाई। बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। तो साधन कुणसो साधो? बापूर नामेर साधन साधो, संत नामेरी करलो कमाई, जना स्वर्ग लोकुन जाई र। करताणी आज या अस्वलदरी नगरीमा, हा ईश्वरसिंग बापूर नगरी छ, संत शिवचरण बापूर नगरी छ आणि ज्ञानेश्वर माऊलीर बी नगरी छ। आणि या नगरीमा खरोखर गुरु ईश्वरसिंग भजनेमा मोयो, सारी अंगी देव रमायो र। तो आयवाळा ब महाशिवरात्री पर्व काळ छ, 15 तारखेन सेवालाल महाराज जयंती बी छ आणि ईश्वरसिंग बापूर 136वी जयंती छ अमरगडेमा। आज 12 राज्य माईती पुरो ऑल इंडिया बंजारा पूर्ण आपण समाज आवळो छ। करताणी जास्तीत जास्त संख्याती आपणे हातेती माळा घालच तो माळा घालो आणि आव। हस्ते अक्षमाला हृदये कृष्णं तव जिह्वाग्रभागे गुरुराम मंत्रम येन मस्तके केशव पादतीर्थम शिव महाभागवतम नमामि। जेर हातेम रुद्राक्षर माळा छ, असो भगवान शंकर, असो ज्यानी राम सेवा सरस समजू कृप हनुमान, पुरुषा सेवक भये हरते भय हनुमान। असो भगवान शंकर अनुयायी म्हणजे कुण? हनुमंतराय। हे अब शेवट प्रभातीर कथाम तमेन क्या कु महादेव वर्णन, भगवान शंकर जे रुद्र अवतार लच हनुमंतेरो रुद्र अवतार प्रभातीर तमेन प्रवचनेम क्या। आणि करताणी याडी वेन शिवेन एकणा उजात करो, तन मन धनती बापूर खन खन टाळी वाजवो। जस काही हाय टाळी, राजकारणी टाळी कोण वाजायला आपले? हाय टाळी म्हणजे एखादी नेता आज आहोस, नेता काही करत हा वाजवा टाळ्या, वजानाकच वर्षभरान काम करीन। हाऊ टाळी कोण वजार? तो हरी नामेर टाळी वजायचं, ईश्वरसिंग बापूर नामेर टाळी वजाव, याडी वेन पालक तिमारान बेसो आणि शिवेन उजात करो। न धरी प्रतिष्ठा कोणाची मम, अरे म्हणता का रे राम लाजा धनी। अब एखादी माटी काही केन लग जाय, म सरपंच छु, म पुढारी छु, म नायक छु, जमेनी आत। भगवान काही देखेनी, यम काही देखेनी, यमराजा केरी मान प्रतिष्ठा करेनी। तू सरपंच छी, मंत्री छी, MLA छी देखेनी, झपाट मारन ले जाळो। काचेर बंगलाम जरी सुते, तरी भगवान ओन झपाट मारन ले जाळो। करताणी शिवेन तन मन धनती बापूर नाम लो, खन खन टाळी वाजणो। ए राधा, राधा कृष्ण राधा। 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 हो। काही हमज काही खोती वटामेलेच काही? हा, पहिले महिला मंडळ बोले, बादेम तम बोलो, कुण बोल रहो, कुण न बोल रहो, हमनेन बी कळेनी, काही कुचरे कर रे छो काही। पहिले हमार माता बहन बोले, पण बादेम तम बोलो। ए राधा, राधा कृष्ण राधा। राधा, राधा कृष्ण राधा। जस काही बळजबरीती तमेन रोजदारीती खिचन लायचा। जो म्हणजे बळजबरी नाम ले रे, कागला नाया। मग केर गळो म्हणजे कागला नाया, कुर्र गळो लिकडो। आणि तमारो याडी भेनेन माता म्हणजे गायन कोकिळा लता मंगेशकर केत नी तमेन। हा? कोयले कोबले नाय तमारो गळो छ। करताणी सरकार आपण आरक्षण द्यावंच कसं 50%। तो करताणी अस्वलदरी नगरी सारी माता भेनेन शेन ईश्वरसिंग बापुरो शतकोटी आशीर्वाद, शिवचरण बापुरो शतकोटी आशीर्वाद। तो आप शिवेन बोलो, ए राधा, राधा कृष्ण राधा। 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 बोलो सेवालाल महाराज की जय। गुरु ईश्वर सिंह भगवान की जय। संत शिवचरण महाराज की जय। महाराज की जय। महाराज की जय। महाराज की जय। ईश्वर महाराज की जय। नमः पार्वती।